दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आज री मेन बात रो टॉपिक ओ है के भाई साच बराबर तप नहीं, साच ने आंच नी हुया करे। और संत महात्मा विद्वान लोग केवे कि आदमी ने हमेशा ही सच्चाई ऊपर रहणो चाहिए और साच बोलणो चाहिए। और झूठ जैड़ो पाप दुनिया में ही नी है, इतो मतलब बतायो है। पर देखो दोस्तों, विद्वान लोगां रा अलग-अलग मत है कि किण जागा माथे है जको साच बोलणो भी किण बुरो हो जाया करे। और एक एड़ो स्थान वे बिण जागा झूठ बोलणो भी किणी जान बच जाया करे। तो इण बारे में आपने बहुत ही अच्छी एक ज्ञान री बात सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री नूण प्रणाम और जय सिया राम, जय महादेव री और जय रघुनाथ जी री, जय बाबा री सा। तो दोस्तों, अब सुणो आपरे सामने आ एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। अब मुलेश जी देखो, दुनिया रे मायने कई कई महान विद्वान संत हुया है। हुया है। कई कई बड़ा बड़ा ज्ञानी हुया, तो बे ज्ञानी एक एक बात एड़ी सुणाई, ज्यारो कोई मोल ही है कोई नहीं। अब आपने कहूँ मुलेश जी, देखो, एक समय री बात है। अच्छा। तो वेद व्यास जी देखन बोलिया के कृष्ण भगवान ने अर्जुन पूछियो। अच्छा। के हे भगवान कृष्ण, मैं आपने एक बात री म्हारे बहुत ही मन रे मांय शंका है। अच्छा। तो बिण शंका रो आप समाधान करो तो म्हारे जीवन ने चो। अरे। तो मुलेश जी, ए बातां है जको कई शास्त्र हूँ प्रमाणित हुया करे और इण माथे ज्ञान चर्चा रो चैनल है, तो अब आ बात म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी दंत कथा माथे है, बिण हिसाब हूँ आ बात लोगां ने सुणावां। अरे। जद अर्जुन पूछ्यो, हे भगवान, के आदमी ने एक तो जिंदगी रे मायने साच हीज बोलणो है, पूरे जीवन साच बोलणो है। अच्छा। उण टेम रे मायने कृष्ण भगवान कह्यो, क्यों अर्जुन? तो के बाबजी, कई कहे कि भाई साच बोलणियो दुख पाया करे। अच्छा। और झूठ बोलणियो है जको बो सुख पावे। जणा कृष्ण भगवान कह्यो, हे अर्जुन, आ एक बात ही थारे हृदय रे मांय अंधेरो है। अच्छा। कारण के प्रारब्ध तो पहले रचार पीछे बणा शरीर, शरीर री तो उत्पत्ति मुलेश जी बाद में हुई है। अच्छा। और सुख दुख घाटो नफो, और स्त्री केड़ी मिली, स्त्री ने पुरुष केड़ो मिली, बे प्रारब्ध है जको तो भगवान पहले ही लिख दिया है। अच्छा। कृष्ण भगवान कह्यो, अर्जुन, यूं ऊंधो ज्ञान मत करो। अरे सा। के भाई ऊंधो ज्ञान करणो कुछ नहीं वे, और साच ने आंच नहीं है, और साच रा हमेशा ही मुलेश जी वोट कम हुया करे। हाँ सा। और झूठ आळा रे वोट री पार्टी ज्यादा बण जावे। अरे सा। तो एक बार है जको बिने साच ने वो परेशान तो कर दिया करे। हाँ सा। पण आखिरी रे मायने भगवान नाक री डांडी माथे बैठो है। अरे। और जीत है जो सच्चाई री होया करे है। होया करे। और झूठो होई, वो झूठ कह नी, कूड़ री घणी वैल्यू वे कोई नी। और आखिरी रे मायने तो कुछ न कुछ पॉइंट ही पकड़ीजो, पण बा झूठ पकड़ीज। अरे। अब कृष्ण भगवान कह्यो, अर्जुन, स्थिति और मतलब माहौल देखीजे कि इण जागा साच बोलणे में ही फायदो है। हाँ सा। तो उण जागा साच ही बोलणो है। अरे सा। और कई कई जगह एड़ी है अर्जुन, तो अगर उण जगह एक ही बात पकड़न बैठ जावे कि मैं तो सिर्फ साच बोलूं और झूठो शब्द कदे कहूं कोई नहीं। तो अर्जुन, एड़ा एड़ा स्थान वे बिण जागा झूठ बोलणा भी आदमी ने पुण्य मिल जाया करे। अच्छा। हालांकि झूठ नी बोलणो, और झूठ बोलणो महापाप है। झूठ बोलणा आदमी री कदर घट जावे है। अच्छा। और वो मनुष्य रो और भगवान रो सब रो ही वो दोषी हुए है। अरे। तो झूठ कदे ही नी बोलणो। लेकिन कृष्ण भगवान कह्यो, अर्जुन, एक तो चार पांच स्थान संसार में एड़ा है। हाँ सा। तो उण जागा झूठ बोल जावे तो कोई दोष लागे कोई है? नहीं। तो कयो, वेदव्यास जी कयो, कृष्ण भगवान ने अर्जुन पूछियो, हाँ सा। ए भगवान, तो बे स्थान किया है? अरे सा। तो अर्जुन, मैं थाने स्थान भी बताऊंला। हाँ सा। पण एक म्हारे कनूं एक छोटो सो वृत्तांत, एक कहानी है, बा सुण लो। अरे। और उण बाद में मैं थाने बताऊं कि भाई साच और झूठ रे मायने काई काई गुण हुया करे, काई अवगुण हुवे है। अरे सा। उणी टेम रे मायने मुलेश जी अर वेद व्यास जी देखन बोलिया, आप लिखित रे मायने बहुत ही अच्छा, मतलब शास्त्रों रा है तो लेखक और ज्ञाता हा। हाँ सा। वेद व्यास जी है जको देखन बोलिया कि कृष्ण भगवान अर्जुन जी ने बात बताई है। हाँ सा, बताई है। कि एक समय री बात है अर्जुन, बहुत ही पौराणिक काल री बात है। हाँ सा। और एक नगर रे मायने एक व्याध रेवे शिकारी। अरे। तो उण शिकारी रे चार पांच तो खुद रे लड़का लड़की बाल बच्चा। हाँ सा। और उण शिकारी रे घरवाली ने बीनी माँ। अरे। तो आठ नौ जणा री बा फैमिली, जणा उणमें तो मुलेश जी गुजारो करने वास्ते पछे वो कह नी धान न हर सामान हलो ही उपड़े। हाँ सा। एक तो दो मियाँ बीबी रे वास्ते जको चाय पानी रोटी बणावे, और एक 10 जणा रे बणावे, जण सामान में फर्क पड़े। पड़े। तो उण टाइम रे मायने वेदव्यास जी कयो, अब वो शिकारी रोज जंगल रे माई जावे। हाँ सा। तो तीर कबाण लियोड़ो, अर जाई परो न पूरे दिन मेहनत कर वो शिकार में जीवां ने मारे है। हाँ सा। अब वा जीवां रो शिकार करन मुलेश जी, वो पाछो आपरे घरे आवे। आवे। आइन बिण मायनो आधी वा जिनावरां री माटी है, जको तो आपरे घरे टाबरिया ने, लुगाई ने, माँ ने वा जिमाया करे। हाँ सा। और आधी उनी माटी है, बा जका गांव में मांसाहारी रेवे, बाने लिजान बो बेचे। अरे सा। तो बिनो आनो, दो आनो रोज बो बांटे न आपरो गुजारो चलावे। हाँ सा। अब उनी टेम रे माई मुलेश जी जणा देखो, ए जीव हत्या कर और मांस भक्षण करे, ओ बहुत ही बड़ो पाप है। हाँ सा। कारण के अगर जाण ने एक बार तिल भर मांस जो किनी खाणे में आईगो वे, हाँ सा। अर पछे वो 68 तीर्थ कर परा न 1 करोड़ गौवां जे दान में दी वे, तो ही वो जाण न जको मांस भक्षण करियोड़ो बिनो पाप उतरे को नहीं। जणा कवि काई कयो है। हाँ। के तिल भर मांस जो खाता है रे, फिर करोड़ गऊ देवे दान। अरे। काशी जाय ने क्रोत लेवे रे, तोई नर नरक समान। हाँ सा। काशी जान जीवतो क्रोत लेवे, तोई मांस खावे बिनो वो पाप कदी उतरे कोई नहीं। मद पीवे, मद नाव किनो है। देखो मुलेश जी, इण संसार रे मायने कलजुग रो मानखो है जको रीस कर लिया करे। हाँ। के भाई आ बात है जको राव जी क्यों कही। अरे सा। तो मैं सब लोगां ने हमारी एक हाथ जोड़ रिक्वेस्ट है कि अगर हो सके तो इण शराब रे मायने कोई फायदो नहीं है। हाँ सा। है जितो मुलेश जी, दारू पीने में नुकसान ही नुकसान है। हाँ सा। दारू पर दारा दऊर है, तन धन रो हाण। हाँ सा। तन नाव शरीर, शरीर रे मायने लीवर न गुर्दा हेंग गळ जावे। हाँ सा। अर आखिरी रे माय 8-10 साल दारू पिए न शरीर फेल हुवे, उण टाइम रे मायने पछे खून री उल्टियां आवे, जोधपुर चीरघर जावे टीबी हॉस्पिटल। हाँ सा। उठे डॉक्टर पीडी मोतियानी साहब है जको चेक करन के भाईड़ा हमें थारे ए हगळे फेफड़ा न बीजा लीवर गुर्दा हगळा छालणी छालणी होगा इन दारू स्पीड हूँ। हाँ सा। तो हमें बाबूजी म्हारो हा घणो चढ़े डॉक्टर साहब, तो के हमें ओ कोर्स महीने महीने लीजा बोखर न घरे रेस्ट करजे। हाँ सा। तो मुलेश जी आखिरी में शरीर काम देणो बंद करे, जणा वो आदमी छोड़े, इतनी दारू री लत खराब हुया करे। हाँ सा। जणा कवि कयो, दारू पर दारा दऊर है, तन धन रो हाण। अरे नर सांप्रत देखो नजर, इनमें घणो होवे नुकसान। अरे सा। इनमें नुकसान ही जो है, और लारे पीढ़ी है, बे बच्चा रोजीना पापा ने पीवता देखे, तो पर्यावरण प्रदूषण नो बांरे माथे भी असर पड़िया करे। हाँ सा। और 15 साल रो बच्चो होचे कि आ चीज कोई न कोई फायदे री है, जण म्हारा पापा है जको टेबल माथे गिलास मेलियोड़ी। हाँ सा। अर पावे मूं ऊंधा न माई पाणी मिलावे न हाथे बीकाजी नमकीन प्याज न खावे। हाँ सा। अर पछे दो जणा बैठ जावे, जणा लेन गिलास आपस में टकरावे, पछे के लो सा चीयर्स, जय माता जी री। अब बै टाबरिया देखे, जणा पहली तो बे छोटा वे टाबरिया जिते तो मुलेश जी, कोई कप गिलास बाटकियां लेन पाणी ऊं भरी। हाँ सा। पछे ज्यूं बे घरे आयोड़ा मेहमान न आपरा पिताजी पिए नी, ज्यूं बे टाबरिया आपस में कहे, लो चीयर्स, बे बाटकियां मिलाई। हाँ सा। अब बे पाणी पीता पीता हुया 15-16 बर, 18 बर पार नी करिया, जिते छाने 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 2-2 रुपया ही भेळा कर, अर हाथे कोई दोस्त ने लेन जा, मैकडॉवल खरीदे सीधो ही। हाँ सा। तो आ चीज मुलेश जी घर में आयोड़ी फायदो है कोई नहीं। अब उणी टाइम रे मायने, अर बो रोजाना ही जावे, बो व्याध शिकारी जीव मार परा शिकार लेन आवे न आपरो गुजारो चलावे। अच्छा। अर जे मुलेश जी एक-दो दिन बो छुट्टी कर ली वे, तो घरे उने एक वक्त री रोटी रा लाला पड़ जा भली, टाबर, लुगाई, उण मां है भूखा हुओ भली। अच्छा। अब देखो, लेणा नाम ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है। मुलेश जी, एक दिन वो शिकार माथे निकलियो। अच्छा। उण दिन कोई एड़ो ही जोग बरतीजियो, जको जावता दोपहर री 3 बजिया ऊपर टाइम होगो। अच्छा। जद तक उने कोई शिकार हाथ आयो कोई नहीं। अब ओ मन में विचार करियो रे, आज घर में लप धान नी है, अर आ शिकार मैं ले जाऊं, जण आधी माटी तो घरे टाबरिया न जीमी। अच्छा। अर आधो मांस इनो बेच परो, अर बिनो आनो दो आनो लान, पछे बाजरी जवार लान घरे टाबरिया ने देऊं। अच्छा। अब 3, 3:30 बजी न वो मन में पिछतावा करे रे भगवान, हमें आज म्हारे टाबरिया रे आथणा कांई जुगाड़ करूं। अच्छा। ओ कांई करियो, एकदम काठो कायो होई परो, अर एक जगह दो नंदियां रो संगम, दो नंदियां मिलती ही। अच्छा। उण जागा आई परो न मुलेश जी एक वृक्ष रे नीचे वो थाक न बैठ गयो है। अब बैठो बैठो मन में विचार करे, आज बायड़ा हुगन हकरा नी हा। अच्छा। अर आज पूरो दिन होयो फिर फेर न फीसा बंधीज गी। हाँ। पण कोई शिकार हाथ नी आयो। अरे। अब वो मन में यूं विचार करतो हो, जिते हामली तीर माथे आपने केवूं एक बहुत ही अजीब तरह रो जानवर हो। अच्छा। अब नी तो वो कोई भालू हो, नी कोई शेर चीतो हो। अच्छा। अर नी कोई मृग, जरख, नार, बीजो वो एक अजोग तो कोई भगवान ही बीने बणायो हो। अच्छा। तो मुलेश जी, मोटी मोटी काली काली बीने जटा। अच्छा। अर भालू ही मोटो शरीर, अरे मोटा मोटा नख देखिया हो तो बिना चारूं ही पगां रा बे मोटा मोटा बेंत बेंत रा बे नख। अरे सा। अर बो यूं मुख उबावतो बाको फाड़े जणा है ज्यूं आदमी ने हाबतो घिट जावे। हाँ सा। एड़ो वो भयानक जानवर हो, अर ओ शिकारी हामी झांकियो। अरे सा। अरे मुलेश जी, एकदम तो देखता ही इनो एकदम काळजो जगह छोड़ दियो है। आ रा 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 रा, मने 25 साल हुया है। हाँ सा। अर मैं शिकार करूं, म्हारे सिर में जिता बाल नी है, इता मैं जीव जंतु हाथूं मार दिया हूँ। अब ओ एक अजीब तरह रो पशु, ओ जानवर कठूं आयो है? हाँ सा। अर जे ओ तो पहली तीर है न उलकानी हुयो वे, तो म्हारे माथे अटैक कर देवे। ओ फट देती रो आपरो धनुष अर तरकश रे मायनूं बाण ले, अर हाथों हाथ है जको परतंचिया चढ़ाई है। हाँ सा। तो मुलेश जी, वो अजीब जको जीव हामी ऊभो नी तीर रे खने। हाँ सा। तो वो अजीब तरह रो दीखतो, अर आज तक एड़ो जिनावर कठे देखियोड़ो नी हो। हाँ सा। पर भगवान री एक एड़ी कुदरत हुई, जको भगवान बिण जिनावर ने आंधो बणायो। अरे सा। बिल्कुल अकम आंधो, जको बिने तावड़े छिया रो झाको पड़े कोई नहीं। अब वो पाणी री है जको सुगंध ले परो, अर उण नंदी रे नेड़ो आयो तिरसा मरतो। हाँ सा। और धीरे धीरे वो कांई है चापड़तो चापड़तो फिरे झाड़ी रे मायने, जको बिने कोई दूजे पशु री सुगंध आवे नी। हाँ सा। उण टाइम में बिने पशु ने पकड़, एकर पकड़ी जिया पछे तो बिने वो नखूं चीर देतो। हाँ सा। अब मानखे री जे सुगंध आयगी, अर वो मानखे ने पकड़ लियो, तो टुकड़ो टुकड़ो करन वो गिट जावतो। हाँ सा। अब बिने राम जी एड़ी सजा दी, क्यों वो पापी जिनावर हो। हाँ सा। तो अखम आंधो हो, अर ओ शिकारी जाणियो रे भाईड़ा, ओ आपां ने देखिया तो आपां मांय पड़ जाई। अरे सा। अब ओ एकदम है जको वो बाण धनुष माथे चाढ़ियोड़ो, अर उण टाइम रे मायने होळे एक सिसकारी दी। अरे सा। ओ देखियो कांई ठा पाणी रे मायनूं ही आय परो, अर आपणे मांय पड़ जाए। हाँ सा। अर कांई ठा केड़ी रीस आळो ओ जीव है। अरे सा। अब वो सिसकारी दी तो उण जागा वो तो आपरे ऊभो ऊभो पाणी पिए। हाँ सा। अर बिने तो कोई निजर ही आवे कोई नहीं। ओ पूगो जको है ज्यूं रीस खाई परो न है जोरूं बो उणने धनुष माथे बा प्रत्यंचा चाढ़ी। हाँ सा। अर जोरूं बाण लगायो, अर बाण जावतां ही है जको एक तो सीधो ही लागो पेट माथे। हाँ सा। पेट माथे लागतां ही बो नावण लागो। हाँ सा। उण टेम में मुलेश जी बो तरकस मूं ले ले बाण, ले ले बाण, 10-15 एक बाण लगाए दिया है। अब 10-15 बाण ऊं बिणो शरीर अलग अलग बिंदीजियो। हाँ सा। अर के बो गिर्राई परो न हाय देती रो कर नीचे पड़ियो। अरे सा। नीचे पड़ते ही उणरा चारूं ही पायां ऊंचा होय गया है। अब वो शिकारी देखियो रे भाईड़ा भारी घणो ही है। हाँ सा। अर आज है जको आ शिकार हाथ आई है, टाबरिया न पड़ोसी न भळा हगळा ही कूद कूद न खाजो इने। अरे सा। अब ओ पूगो जको देखियो कठी जाय तो सके नी, बाणां में है पोईजियोड़ो। हाँ सा। जणा उण टेम रे मायने मुलेश जी ओ शिकारी है जको नंदी रे मायने उतर परो। अरे सा। अर धनुष बाण लियोड़ा झापड़ा मारतो मारतो तिरतो तिरतो पेली पार पहुंच गयो है। अब पेली तीर रे कने गियो तो बिण जिनावर में जिते सांसा। हाँ सा। जको बो यूं आगो पाछो वे, ओ जाणियो भाईड़ा रीस रे मांय आपणे मांय पड़ जाला। अरे सा। अब ओ 10-20 पांवडा माथे ऊभो ऊभो देखे, इतरा समाज जोग रे मांयले कानी भगवान री कुदरत हुई जको ब्रह्मा, विष्णु, महेश, देवराज इंद्र, अर पूगा जको पुष्प री बरसात करी बिणे माथे। हाँ सा। वो नंदी रे किनारे। अरे सा। अब तरह तरह रा सुगंधित फूलां री है जको बरसात होण लागी न ओ ऊपर देखियो। अरे सा। आ रा रा रा, ओ कांई तोजो है रे आज भाई। अरे सा। अरे आकाश में फूल कीकर आवे? अरे। अब ओ वे फूल इण माथे आया इन पड़े न ओ लेन फूलां री खुशबू ली भाईड़ा। ओ हो हो हो, चंपा, चमेली, केवड़ा, गुलाब रा बहुत अच्छा अच्छा खुशबूदार फूल। हाँ सा। फूलां री बरसा होता होता थोड़ी की देर रे मायने राजा इंद्र न ब्रह्मा जी आदेश दियो। अरे सा। ए भाई देवदूतां, और ओ विमान लेन जावो, और बिण महापुरुष ने है जको थे अठे लेन आवो। अरे सा। अब उठे देवां ने कांई टेम लागे। हाँ सा। अब मुलेश जी हाथों हाथ भगवान रो वो सिंहासन सीधो आइन उण शिकारी रे कने उतर गयो है। अब वो विमान उतरियो न ओ ई चौकन्नो होयो रे भाईड़ा है, कांई कोई हमार इलेक्शन है जो कोई मोटा नेता मोदी जी आया, कुण है के? हाँ सा। और एक बोलियो, सा, आप कुण हो न अठे म्हारे है न खने आन ओ कांई विमान है, कांई उतरियो है? हाँ सा। देवदूत आन कह्यो, साहब, आपने है जको भगवान बुलाया है। अरे सा। है के देवराज इंद्र रो है आदेश। हाँ सा। और थारे इण हागे शरीर हूँ थाने है जो स्वर्ग लोक में बुलाया है। अरे सा। ओ देखन बोलियो, साहब, मैं तो शिकारी हूँ। हाँ सा। अर म्हारे है जको टाबरिया है जो छोटा, कमावण वाला कोई हुया कोनी। अरे सा। अर मैं एड़ो कांई करियो, मैं तो उम्र में ही कदी राम जी रो नाम लियो नी। हाँ सा। सत्संग कथा जागण में गियो नी। अरे सा। उणी टेम रे मांई बे देवदूत देखन बोलिया के सा, म्हाने ब्रह्मा जी रो है आदेश। हाँ सा। अर थे बैठो इण विमान रे मायने और थाने मैं है दे बैकुंठ ले जाऊं। अरे सा। ओ कह्यो, सा, यूं है, म्हारे में कोई धोखो हो जावे। हाँ सा। अर थे देवदूत बणियोड़ा हो, अर कांई ठा कोई मोटा कोई राक्षस दूत ही हो। अरे सा। तो मने लिजान के तो कठे कुएं रे मांय पटक दो। हाँ सा। के इण विमान ने हलो ऊंचो लिजान उठे चारूं जणा पकड़न जे पटकियो हो। हाँ सा। तो म्हारा तो हमुदाई भुजिया बिखर। अरे। देवदूत देखन बोलिया, रे भाई, तू विश्वास कर ले। हाँ सा। ओ के सा, मने यूं विश्वास नी आवे, मने थे कारण बताओ। अरे सा। जद देवदूत ऊंचो आकाश में झांकन कह्यो, ए भगवान, ए ब्रह्मा पितामह, और आप इण व्याध ने कुछ न कुछ कारण बताओ। अरे सा। अब इने कारण बतायो जद उण टेम रे मायने ब्रह्मा जी है जको आवाज करी। हाँ सा। ए व्याध, तू है जको एक एड़ो अच्छो पुण्य रो काम करियो है। हाँ सा। जको जिता थारी उम्र रे मायने तू पाप करिया, बे थारा सारा ही पाप है जको मिट गया है। और मैं पितामह ब्रह्मा बोलूं, सृष्टि बनावणियो, और तू विमान रे मांई बैठ और सीधो अठे आजा। अरे सा। अब ओ ही जाणियो रे भाईड़ा, है वो म्हारे जे जची तो मने पाछो आगे गांव में छोड़ सको। हाँ सा। देवदूत कह्यो, जिण टाइम थारे जची नी, उण टाइम ही थाने पाछा छोड़ देवां। अब मुलेश जी, बे देवदूत बिने शिकारी ने विमान रे मांई बैठाई परो। हाँ सा। अर सीधा ही देवराज इंद्र री सभा ही, बारे ने आगे ले जान उतार दियो है। ओ हाथ जोड़ ने हगळा नमस्कार करिया। अरे सा। उणी टेम रे मायने सारा ही कह्यो, आ रा रा, धनुष और बाण इने तो खने लियोड़ा। हाँ सा। हे पितामह ब्रह्मा जी, अर आप देवराज इंद्र इने हेंदे बैकुंठ में कीकर बुलायो? हाँ सा। वो तो बहुत ही बड़ो पापी है। अरे सा। उण टेम में ब्रह्मा जी कह्यो, हे देवो, हे गंधर्वो, यक्षो, अब थे म्हारी पूरी बात सुणो। हाँ सा। के ओ है जको पाप तो घणा ही करिया शिकारी। हाँ सा। पण देखो, जके जिनावर री ओ हमें शिकार करीन बिने मारियो है। हाँ सा। वो पूर्व जन्म रे मायने एक ऋषि हो। अरे सा। और वो ऋषि हो जको उण ऋषि रे कांई के हृदय में पाप, कपट और झूठ घणो हो। हाँ सा। अर बहुत ही तमोगुणी हो, अर इने मन में जची रे ब्रह्मा जी री आपां तपस्या करो। हाँ सा। तो ब्रह्मा जी री तपस्या करी हिरणाकुश, जकने माथे प्रसन्न होन बिने अभय वरदान दे दियो। अरे सा। तो ब्रह्मा जी री जे अगर तपस्या करां, अर ब्रह्मा आपां ने कह दे मांग तूठा अर वचन फिरे नहीं पूठा। अरे सा। जणा ब्रह्मा ने कहवां, ब्रह्मा मने थे वचन दो पहली। हाँ सा। वचन ले परा, अर पछे आपां कहवां कि मैं तो इण पूरे संसार ने मार खाऊं। हाँ सा। एड़ो मने थे बणाई दो। अरे सा। तो मुलेश जी, देव हा जको मिनख ही जको ढंग रो वे, वो वचन देन पाछो नटे कोई नी। हाँ सा। जणा ब्रह्मा जी देखन बोलिया, ओ घणो ही हो तो ऋषि, पण इनी प्रकृतियां बहुत ही पापी ही। अरे सा। ओ मने प्रसन्न करन एकदम एड़ो वरदान पायो। हाँ सा। जणा मैं कह्यो, भाई मांग, जो भी मांगी, ज्यूं मैं थने दे दूं। अरे सा। जणा देवो, ओ म्हारे कनूं मांगियो कि मैं अब अगलो जन्म एड़ो धारण करूं। हाँ सा। के मरतू, पताल और स्वर्ग तीनों ही लोक रे मांय जिता भी देव, दानव और मनुष्य रेवे, जीव जंतु, हाँ सा। बाने सबने ही मार मार और भक्षण कर जाऊं, मैं तो एक ने जीवतो छोड़ूं कोई नहीं। और मैं सिर्फ एक रहूं इण पृथ्वी माथे। हाँ सा। तो भाई ओ एड़ो दुष्ट हो, अर इने मैं वचन दे दिया, जणा वचन हार तो हो ही नहीं सकूं। हाँ सा। जणा मैं कह्यो भाई अब इने भयानक कोई एड़ो जीव बणाऊं। अरे सा। पण इणमें कुछ न कुछ कसर राखो जो आपणो वचन ही झूठो नी पड़े। हाँ सा। जणा देवराज इंद्र सारा बैठा हुणे, अर वो शिकारी ऊबो ऊबो हुणे। अरे सा। जणा मैं इने एड़ो भयानक जिनावर बणाई परो, अर इना दोई नेत्र हा जको मैं छीन लिया हूँ, श्राप दे दियो। हाँ, इने मैं श्राप दियो कि तू पूरे संसार रा लोगां ने मारणा चावे, तो जा, तू अकम आंधो है जको धरती माथे फिरी। अरे सा। पण देवा, ओ आंधो हो तो ही कई लोगां ने ओ मार दिया। अरे सा। अर अब जको इने कोई चंगुल में आवतो बिने मार अर भक्षण कर जावणो। अरे सा। तो ओ दिन में है जको दो बार तो आपरे खुराक लेतो। अरे सा। अर उण बाद में मानखे री, पशु पक्षी री ने हुगन आवती नी। हाँ सा। तो हाथों हाथ आपरा पंजा ऊं चीर मार न बिना अंग अलग अलग बिखेर अर पाछो आगे जातो रे। हाँ सा। तो ओ कोई अणगिणत अत्याचार तो कर लिया। अरे। अर अब ना मालूम ओ कित्ता अत्याचार करतो हो। हाँ सा। अर जळ रे मायने ओ डूबे कोई नी। अरे सा। तो मगरमच्छ वो, चाहे मछलियां वो, चाहे कोई काचबा वो, हाँ सा। ओ जळ में जाई परो न बस जीवां ने मार मार सबने के नष्ट कर दे। अरे सा। तो ओ शिकारी घणो ही पापी हो। हाँ सा। पण अब पूरे संसार रे माथे संकट आयोड़ो हो। अरे सा। अर वो संकट जको दुख देवणियो दुष्ट हो, बिण दुष्ट ने ओ मारियो, जणा इना बे 20 वर्षां रा ही पाप करियोड़ा जको सारा ही मिट गया है। ओ एड़ो पूरी प्रजा माथे, देवता माथे उपकार हुयो है। हाँ सा। अर ओ एड़ो भयानक जीव दूजा रे हाथूं मरतो कोई नहीं। जणा सारा देवता रे मुलेश जी बा समझ में बैठी। हाँ सा। के देखो, इतो मोटो शिकारी, एड़ो पापी, हजारों जीव ओ मारिया। हाँ सा। अर एक उपकार रो काम करियो, जको सीधा उने बैकुंठ रा पासा होय गया है। अर ओ शिकारी हाथ जोड़न केवो, हे पितामह ब्रह्मा जी, अर मैं तो आपरा दर्शन करन धन्य हो गयो। हाँ सा। अर अब आपरे अठे चरणां में बैठो, आपरी मैं सेवा करूं। हाँ सा। अर आपरा दर्शन करूं, अठे ही मैं तो माला फेरूं। अरे सा। तो अब देखो मुलेश जी, वो घणो ही शिकारी हो, पण केड़ा जीव ने मारियो ताकि मनुष्य और पशु और देवता सबने सुख मिलियो। हाँ सा। अर वो हगळा ने कष्ट देवणियो हो, जणा बिने वो मारियो तो ही बिने पाप नी हुयो। अरे सा। जद व्यास जी देखन बोलिया, देखो, ओ उनी शिकार करी, अर बे लारली हगळी शिकारां बिने माफ होगी। हाँ सा। अब वेद व्यास जी री बातां हुणे के भाई देखो, कृष्ण भगवान राजा अर्जुन ने कह्यो। अरे सा। अर्जुन कह्यो, बाबजी, आ तो बात है जको पाप री होगी। हाँ सा। अर ओ पाछो शिकारी खुद उपकार करियो, जणा बिनो भलो होयो अन वो बैकुंठवासी होगो। अरे सा। पण अब साच री मने कोई न कोई बात रो निर्णय बतावो के भाई झूठ बोलिया हूँ फलाणी जगह यूं हुयो, अर साच बोलिया हूँ फलाणो आदमी तिरगो। अरे सा। जद कृष्ण भगवान देखन बोलिया, हे अर्जुन। हाँ सा। अब मुलेश जी, वेद व्यास जी कहवे है। अरे सा। कृष्ण भगवान अर्जुन जी ने कह्यो, अर्जुन जी, और एक समय री बात है, मरतू लोक रे मायने एक कौशिक नाम रो ऋषि हो। अच्छा। तो ऋषि बात ही है जको सच्चे मन ऊं भगवान री माला फेरणियो। अरे सा। और बात ही दया ही हृदय रे मायने। अच्छा। और कोई भी कौशिक ऋषि रे आश्रम में आ जावतो, तो बिने भोजन करे बिना जाण देता कोई नहीं। और कौशिक ऋषि रे कने चार पइया होता, और जे कोई निर्धन गरीब आ जावतो, तो कहता, भाई, एले म्हारे कने है जकी मैं थारे मदद कर दूं। अच्छा। तो एक समय री बात है मुलेश जी, वो कौशिक ऋषि नगर रे मांय आयो। अच्छा। और नगर रा राजा ने कह्यो, भाई, अर अब राजा थारा जित्ता टोटल गांव रे मांय मुखिया आदमी है। अरे सा। बाने सबने बुलावो और मैं आज एक एड़ी बात री शपथ संकल्प लेऊं हूं। अच्छा। राजा कह्यो, हे ऋषि, आप कांई संकल्प लेवो? अरे सा। के भाई, आज हूं पहला जो कदई कोई एक भी झूठो शब्द म्हारूं निकल गो है, अच्छा। तो बा मैं भगवान कनूं माफी चाहूं हूं, मान के हूं माफी चाहूं हूं। अरे सा। आज रे बाद रे मायने मरणा कबूल है, और चाहे म्हारी गर्दन काटण आलो आ जावे, तो मैं एक शब्द ही कदी झूठ बोलूं कोई नहीं। अर भाई रे, हमें ते हेंग हुण लेजो, मने मरणो मंजूर है, पण झूठ बोलणो मने मंजूर है कोई नहीं। अब मुलेश जी उण टाइम में वेद व्यास जी कह्यो, अब कौशिक ऋषि धीरे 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 नेड़ा नेड़ा 40 गांवां रे मांय प्रसिद्ध होगो। हाँ सा। अर देखन बोलिया रे भाई, आहा, साच बोले जणा तो कौशिक ऋषि बोले है। हाँ सा। अर बांरे बराबर तो कोई साच बोलणियो संसार में लाधे कोई नहीं। अब यूं करता करता 8-10 वर्ष बीतगा। हाँ सा। अर मुलेश जी, अब कांई कौशिक ऋषि जी केवता केवता पूरी दुनिया, कोई बठे आवता नी। हाँ सा। जणा केवता, हे महाराज सत्यवादी जी। अरे सा। अब बांरो नाम ही सत्यवादी दिराय दियो। हाँ सा। के भाई, ए इत्ता साच बोले। हाँ सा। अब अठीनूं है जको ऋषि री तो नगर हूं कोस 2 कोस बारे बा है जको आश्रम हो। हाँ सा। धीरे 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 बातां रा दिन बेगा ही जावे मुलेश जी। अठीनूं एक दिन एड़ो समय आयो। आयो। कौशिक ऋषि आप है जको बैठा, दिन रो समय हो न आपरा अंतर ध्यान माला में बैठा। हाँ सा। और एक पड़ोसी गांव रे मायने 20 खतरनाक डाकू, 20-25 है। अरे सा। घोड़ा माथे चढ़ियोड़ा न कने तलवारां, गुप्ती धारियां, त्रिशूल लियोड़ा। हाँ सा। अर पूरे गांव रा लोकां ने लूटणा हरू करिया। अरे सा। अब लूटता लूटता आपने केवूं अगूणला बास में है जको लोगां ने मारणा हरू करिया न बांरो गेणो न रिपिया लूटे। हाँ सा। अब मुलेश जी बे अगूणले बास रा लोग हा। हाँ सा। अब 20-30 एक जणा गांव बारले पासे बांरा घर हा, अर बे जाणियो जे भगवान आज जान बचाई दे। हाँ सा। तो ठीक है, नितर ये डाकू आपां ने जीवता छोड़े कोई नहीं। अब मुलेश जी 20-30 जणा लुगाई न टाबर न बूढ़ा न जवान न उठूं आपरी जान बचान नाठा। हाँ सा। जिते डाकुआं ने ठा नी के भाई अगूणले बास रा कई लोग न्हायगा है। अरे सा। क्यों? पुराणी समय रे मायने मुलेश जी, ए डाकू लुटेरां रो बहुत ही आतंक हो। हाँ सा। अर धोळे दोफार रा 1 बजिया हेलो करन गांव ने लूटता, तो उण टाइम रे मायने सुविधा ही कोई नी। हाँ सा। क्योंकि नी तो पढ़िया लिखिया घणा मिलता। अरे सा। अरे फोन री न बिजली न लाइटां री न ए सुविधा ही कोई नी। हाँ सा। अरे राजा साहब ने फरियाद करता न राजा आपरा पाछा सैनिकां ने मेलता। अर जिते तो बे भाकरां में भिळता गुंडा तो। हाँ सा। अब डाकू गांवरां ने लूटणा न मार काट हरू करी जको आधे गांवरा लोगां ने कोई ने तो हाथ बाढ़ दियो, पग बाढ़ दियो, कोई घायल होगा। अर कईयां ने हमूदा ही खत्म कर दिया है। अब बे अगूणले बास रा 20-30 जणा उठूं लुगायां न मिनख नाठा नाठा जिते एक आदमी कह्यो। हाँ सा। अरे भाई, अर आज जे आपणी जान बचे तो कौशिक ऋषि जी रे आश्रम कने आपां हाल जाओ। हाँ सा। अर बे ऋषि है जको बहुत ही सत्यवादी है। अर कह नी के भाई शरणे आपां जावां जणा आपणी बे रक्षा करी। अरे सा। अब बे उठूं आस कर परा न मुलेश जी, बे 20-30 जणा लुगायां मिनख न टाबर न जान बचाई गुंडां ऊं आपरी के डाकू आयोड़ा है। हाँ सा। उठूं दौड़ता दौड़ता डापी चढ़गी, अरे कंठ हूकगा, क्यों दौड़नो आपणे डाकुआं रे आगे, अर तिरसा मरता पाणी री पहला कमी होती। हाँ सा। एन कौशिक ऋषि जी रे आश्रम रे आगे आया, अर ऋषि हामी बैठा। अरे। देखियो रे भाईड़ा, ए इत्ता जणा किकर दौड़न जावे? हाँ सा। अब ए मन में जाणियो आश्रम में लुकां, जणा आश्रम में तो डाकू आई जको अठे निंगे करन जाई। हाँ सा। अर बे तो अठे बाबजी रे गळे पड़ जाई, क्यों डाकू तो बड़ा दुष्ट है। अरे सा। के एक जणो कह्यो रे भाई, आपां 20-30 जणा यूं करो, इण आश्रम हूं 1 किलोमीटर एक आतूणले बळे जको एक झाड़ी है। हाँ सा। अर उण जगह बाबजी आपरे पेड़ पौधा घणा लगायोड़ा, अर उण झाड़ी में आपां लुकन बैठ जावां, अर बाबजी आपां ने केवे कोई नहीं। अब आने विश्वास होगो के कौशिक ऋषि बां डाकुआं ने जको नी कह सके के भाई ए अठीने गया 20-30 जणा। अरे सा। अब मुलेश जी बाने इतो विश्वास हो के तो भगवान रा भगत है। अरे सा। अर आपणी जान है जको बचाई नहीं। अब बे गुरुजी रे आश्रम रे आगूं निकळ निकळन जावे, अर गुरुजी बाने हामी हामी देखे बैठा बैठा। अरे सा। ए 1 किलोमीटर माथे जाय ने एक झाड़ी रे मायने लुगाई, टाबर, बूढ़िया, जवान हगळा लुकिया है। अरे सा। उणी टेम में घंटो एक हुयो, बे डाकुआं री एक टोळी कह्यो रे भाई, अरे अगूणला घरां रे मांय लोग दीहे ही कोनी ताळा दियोड़ा। हाँ सा। अर हिद गया। अरे सा। तो मुलेश जी उण टेम में व्यास जी देखन बोलिया के एक टोळी डाकुआं री घोड़ा ले परा ने उठूं बारा ज्यूं पग मंडियोड़ा मार्ग माथे। हाँ सा। ज्यूं लारे रवाने होय गया है। अब बेता बेता आश्रम खने पग आया। अरे सा। अर आश्रम रे मायने जाय परान कहो, ए बाबा, अर अठे 20-30 जणा लुगायां न मिनख न दौड़न आया कोई? हाँ सा। तो देखो मुलेश जी, उण जगह 30-40 जणा री जान बचती ही। अरे सा। अर प्रथम तो जे महात्मा जी नी बोलता तो देखे भाई ये तो गूंगा है, कोई मुनि महाराज है। हाँ सा। अर जे बोलिया और आप बे गिया तो आतूणा हा, अर जे दिखणादा बताई देता तो बांरी जान बच जावती। हाँ सा। तो इता महापुरुष होते हुए वेदव्यास जी कह्यो, कौशिक ऋषि ने इती माळा फेरणिया। हाँ सा। और सत्यवादी बांरो नाम हो। अरे सा। अब बे चोर डाकू आई परान 20 एक दोळा फिरिया, बाबा जी, फुर्ती हूं बे अठे लोग आया जकां रो मने पतो बताई दो। अरे सा। के दिस में गया है, अर नितरी है जको मैं थाने मार डालां। अब मने सच्ची सच्ची बात बताजो कि बे इण साइड में गया। अरे सा। उण टेम रे मायने मुलेश जी, ओ कौशिक ऋषि मन में होचियो। हाँ सा। अब बांरी जान बचावणे वास्ते मैं झूठ बोलूं तो म्हारो नेम टूट जाए। तो म्हारे 20-25 वर्षां रो पूरो सत्य रो नेम राखियोड़ो है। हाँ सा। म्हारो नेम तो मैं नी तोड़ूं। अरे सा। डाकू कयो, बाबा होचो मती न फुर्ती म्हाने बांरो एड्रेस बताओ। अरे सा। उण टाइम में देख बोलिया, रे भाई डाकुआ, मैं झूठ तो बोलूं नी, मैं कौशिक ऋषि हूँ। हाँ सा। ए यूं गया पश्चिम री तरफ आथूणा। अरे सा। अर बाहर निकलिया आधो घंटो पहली। अरे सा। इतो कहता ही मुलेश जी, डाकू तो घोड़ा माथे हा। हाँ सा। 10 एक मिनटों बाने जाई झाड़ी रे मायने होद परा। अरे सा। अर एक एक ने अलग अलग घोड़ा रे लारे बांध बांध ऊंधा बांरा पग। अरे सा। अर लारे ठड़ ठड़ बुरी तरह ऊं बाने मारिया। हाँ सा। मार न बांरे कने रिपिया पैसा लुगायां रे गहणो बीजो हो, वो सारो ही खोस लियो है। अब मुलेश जी, इण प्रकार बे लोगां री है जको ऋषि जान ही बचा सकता हा। हाँ सा। पण बे ऋषि देखियो, मने तो हमें हाच बोलणो है। हाँ सा। तो साच बोलण ने कारणूं तो उण जगह आ सोचणी कि भाई आज इत्ता लोगां री जान बचे है। हाँ सा। अर एक शब्द जे झूठो कह दां तो बिनो कोई दोष है कोई नहीं। तो वो कौशिक ऋषि रे कारण हूँ 30-40 लोगां री छोटा मोटा री जान जाती री। हाँ सा। जणा मुलेश जी, ब्रह्मा जी देखन बोलिया के एड़ो दुष्ट वे जको तो जावे नरक में, क्यों बे लोगां ने मराई दिया। हाँ सा। अर ओ दुष्ट होते तको ई ओ है जको सब मानव जूणी री अर जीव जंतु री रक्षा करी, जणा इने बैकुंठ में लाया। हाँ सा। अब उणी टेम रे माई मुलेश जी वेदव्यास जी देखन बोलिया। हाँ सा। अब बे इत्ता लोगां ने निर्दोष ने बे डाकू मारिया, कौशिक ऋषि रे कहणा हूँ ज बांरी मौत हुई। अरे सा। अर जे कौशिक ऋषि प्रथम तो कह देवता भाई मैं तो को देखिया नी। अरे सा। अर दबाव दे दियो तो कहणो ए अगूणा गया यूं। अरे सा। तो डाकू घंटो 2 घंटा बाने उठे होद परा, अर पछे डाकू तो आपरा जाता रहता। अरे सा। अर बे 30-40 जणा हा बांरी जान बच जावती। पण वो कह नहीं, मैं तो म्हारो दृढ़ विश्वास है, मैं तो सत्य बोलूं, झूठ बोलूं कोई नहीं। अब बां लोगां ने मारिया, जणा बांरी व्यास जी कहवे कौशिक ऋषि ने हाय लागी। हाँ सा। जकनो धीरे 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 शरीर दुबळो पतळो पड़ियो। हाँ सा। अर अठीनू खाणो पीणो छूटो। पछे उठे कांकड़ रे माई कुटिया में आन हंभाळे ही कुण? हाँ सा। तो पाप हरेक री हाय लागे बा मुलेश जी बड़ी खोटी हुया करे। अरे सा। 12 बरस तक वो ऋषि बहुत ही कष्ट पायो, मोटा मोटा दुखणिया न घाव, अर माथे कीड़िया न मकोड़ा 24 घंटा बिने उपदोरा खावता हा। हाँ सा। अरे रोजीना ही कहतो, अरे मरूं रे, अरे मरूं रे, जणा वो पाप हो बिनो। अरे सा। तो बाने निर्दोषां ने एक शब्द जे कह देवता मैं नी देखिया, तो ओ झूठ बोलणा रो है जको मुलेश जी पाप नी लाग्या करे। अरे। के भाई किणी जान बचे नी, तो उण जगह आदमी भली झूठ बोल जाओ। हाँ सा। आखिरी रे मायने प्राण निकलियो कौशिक रो, उण टेम रे मायने जम रा दूत आया। हाँ सा। आय परा, अर हांकळां जंजीरां में बांध उणने पछे लेन गया। अरे सा। अब ले जाय ने सीधा ही व्यास जी कयो, बिने नरक कुंड में नेकियो। हाँ सा। जणा कौशिक देखन बोलिया, ओ मैं तो उमर में माळा फेरी। हाँ सा। अर इतो उपकार करियो न म्हारी चाहे गर्दन कट जावती, तो ही मैं झूठ बोलतो को नहीं। जणा भगवान देखन बोलिया, रे ऋषि, तू घणी माळा फेरी। हाँ सा। और सच्चाई माथे रियो हो। अरे सा। पण उण दिन सच्चाई री जरूरत नी ही, उण दिन एक शब्द झूठ बोलणो हो तने। हाँ सा। जकनू 40-50 लोगां री जान बच जावती। अरे सा। तो ए ऋषि, मन में विचार करणो के अगर म्हारे झूठ बोलणो किणी जान बचती वे, किणी फायदो होतो वे, हाँ सा। तो उण जगह संत महात्मा विद्वान कहवे के जरूरत माथे दो शब्द बोल जावे तो बिनो दोष लागू वे कोई नहीं। जणा व्यास जी कयो, इण प्रकार बिण ऋषि ने तो मिली नरक। अरे सा। अर वो शिकारी उपकार कर, अर वो लोगां ने दुख देवतो जका जानवर ने मारियो, जणा बिने बैकुंठ री प्राप्ति हुई। हुई। जद उण टेम रे मायने कृष्ण भगवान कयो, हे अर्जुन, एड़ा संसार रे मायने स्थान है। हाँ सा। मैं तने बताऊं। अरे सा। उण टेम रे मायने और मुलेश जी, व्यास जी कयो है। के अपणे हिंदू सनातन धर्म रे मायने ए पांच स्थान एड़ा है, जको उण पांच स्थानां माथे अगर आदमी झूठ बोल जावे तो बिने कोई पाप दोष लागू वे कोई नहीं। बाकी व्यास जी कह्यो भाई, हो सके तो जीवन में कदे भी झूठ नी बोलणो। हाँ सा। अर झूठ बोलणो पाप है। अरे सा। पण इण संसार में पूरे ज्ञान रो निचोड़ काढ़ियो जणा के ए पांच स्थान है, उण जगह अगर कोई मनुष्य महापुरुष है, बो ई जे झूठ बोल जा तो ही बिने पाप हुए कोई नहीं। जणा कह्यो व्यास जी, बे पांच स्थान किया है? अरे सा। तो व्यास जी देख बोलिया, भाई नंबर 1, अगर किने गरीब रो रिश्तो हुए, हाँ सा। अब उणे है जको लड़का मोटा होगा, अर हामोहाम कोई दे उणे छोरी ही नी। अरे सा। अर गरीब मन में जाणे, हे भगवान, म्हारे चार छोरा, एक आधा रो जे एक दो रो रिश्तो हो जा तो। हाँ सा। अब उण जागा मुलेश जी कह दे, नहीं सा, म्हां तो हाच बोलां, अन कह दे सा ओ इणा छोरा पढ़ियोड़ा ही कोनी, अन कीं धंधो ही नी करे। अरे सा। तो उण वो गरीब रो घर बिखर। अरे। तो वेद व्यास जी कह्यो के विद्वान लोग कहे, जे अगर किने गरीब रो घर मंडतो ब्याव होतो वे, अरे सा। तो उण जागा दो शब्द झूठा कह दो, अर बिनो ब्याव हो जावे, बी में कोई दोष लागे कोई नहीं। नंबर 2 माथे व्यास जी देखन बोलिया, स्त्री प्रसंग रे मायने अगर एक शब्द झूठो कह देवे तो बिनो ही दोष लागे कोई नहीं। अब मुलेश जी तीसरे नंबर रे मायने कह्यो है, हाँ, के अगर किने दुश्मन मारने वास्ते आवे न बिने होधे लारे फिरे है। अरे सा। अर के फलाणिये ने देखियो कांई, अर मुलेश जी, एड़ा दुष्ट ई घणा ही बैठा है। हाँ सा। अब पांच सात जणा वे, अर एक आदमी हूँ दुश्मनी हुयोड़ी, बिने होधन के आज बिने बाढ़ मार देवां। अरे सा। अर जे आपां देखियो वां, तो ही आपां कह दो, नहीं सा, फलाण जी ने म्हां तो को देखिया, बे तो अठीने आया ही कोनी, महीनो हुयो। हाँ सा। तो के किनी जान बचती वे, अर उण जगह झूठ बोल जा, तो कोई दोष लागू वे को नहीं। हामी धर्म होई। अरे सा। और नंबर है जको 4 रे मायने व्यास जी कांई कह्यो है। हाँ सा। के किनो भी सब कुछ लूटीजतो वे। हाँ सा। के ओ तो हमें आपां जे हाच बोलिया जणा ओ तो बर्बाद हो जाई। अरे सा। तो उण जगह मुलेश जी एक शब्द झूठो कह दो, जकनो बो बर्बाद होणो बच जावे। तो बिनी खुद री न बिन पत्नी अर बच्चां री सबरी बिने आशीष लागे। हाँ सा। तो जकनो सर्वस्व लूटीजतो वे न उण जगह आदमी झूठो शब्द कहवे, तो बिने पुण्य होया करे, पाप हुए कोई नहीं। पांचवो स्थान बतायो है कि भाई अपणे धर्म री रक्षा रे वास्ते। अरे सा। जैसे गौ रक्षा करणी जरूरी है। हाँ सा। भारत भूमि री रक्षा। अरे सा। स्त्री री रक्षा। हाँ सा। तो धर्म री रक्षा रे वास्ते अगर जे आदमी झूठ बोल जावे तो बिन में कोई दोष लागे को नहीं। अब कई जगह है जको कोई एड़ा पापी है। हाँ सा। अर शिकारी रस्ते बहता हुआ आपां ने कहे, ओ अठीनूं कोई खरगोश निकलियो नी, एक हिरण निकलियो। हाँ सा। तो भले महापुरुष महात्मा हुए तो के, हाँ भाई, किनो पूछे तू? हाँ। कई दूर एक हिरण निकलियो नी? नहीं सा, मैं तो अठे 2 घंटा हूँ बैठो हूँ, कोई हिरण देखियो ही कोनी। अरे सा। तो देखो, बा धर्म री रक्षा हवे, बिनो प्राण बच जावे। हाँ सा। तो धर्म री रक्षा रे वास्ते जे अगर चार शब्द झूठा कह दे तो ही दोष लागे कोई नहीं। जणा उण टाइम रे मायने व्यास जी कह्यो रे भाई, झूठ तो कदई नी बोलणो। हाँ सा। ए पांच स्थान है, उण जगह भगवान ने अरदास कर झूठो शब्द कह देणो। अरे सा। अर बिनो किने ही दोष लागे को नहीं। जणा मुलेश जी समझदार कवि लोग कह्यो है, साच बराबर तप नहीं रे झूठ बराबर पाप। अरे। अरे जिनके हिरदे साच है तो उनके हिरदे हरि आप। अरे सा। तो साच री तो होड़ ही नी हुया करे, आखिरी में साच पाक्या करे। हाँ सा। पण इण संसार में कवि, विद्वान लोग, संत महात्मा ए पांच स्थान बताया है। अरे। कि भाई इण जगह झूठ बोलणा पाप लागू हुए को नहीं। आ बात बूढ़िया कनूं म्हारे सुणियोड़ी ही। हाँ सा। और जेड़ी मैं अपणे प्रेमी सज्जनों रे आगे पेश करी हूँ। आ बात आपने केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि रह गई है तो मैं आप सब लोगों हाथ जोड़ क्षमा चाहूँ सा। और चैनल माथे जो नया सदस्य हो वे चैनल ने सब्सक्राइब करजो और वीडियो ने लाइक और शेयर जरूर ही करजो। और बोलो विष्णु भगवान की जय हो। जय हो।